राम राम भई सारियां ने, काके ताऊआं ने, काकी ताइयां ने, भाण भाइयां ने, सब ने मेरी हाथ जोड़ के राम राम भई। वीडियो ने पूरा देखियो बेबे, स्किप मत करियो, और हो सके तो ज़्यादा तै ज़्यादा शेयर करियो। आप सभी सपोर्ट करोगे तो ये हम आगे बढ़ेंगे, है ना। तो कई दिन तै एक न्यूज़ चल रही है सोशल मीडिया पे, यूट्यूब पे। बस मैं इग्नोर करूँ, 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 बट ना रह्या गया भई वीडियो बनाए बिना। कैथल गाम के ना, कैथल डिस्ट्रिक्ट के डोर गाम की बेटी की शादी हो जाए 20 साल पहले सिरटा गाम में। उसकी गेल्या, उस बाहण की गेल्या नू कहे हैं उसके घर वाले, जो उसके भाई हैं, कि ना स्टार्टिंग ते लड़ाई झगड़े, लड़ाई झगड़े चल रहे थे भई, टाले जावे थे, आज ठीक हो जाएंगे, काल ठीक हो जाएंगे, ठीक हो जाएंगे, ठीक हो जाएंगे। उस बेटी की माँ बाप दोनों मर रहे थे, मौसी ने पाले थे, मौसी ने शादी करी थी। और फिर शादी होगी, बेटा हो गया, वो बेटा 17 साल का हो गया। उसके हस्बैंड भी नू कहे हैं कि नशा करे है, ट्रक वगैरह चलावे है और नशा करे है। तो वो बेटा बड़ा हो गया, वो क्या करे ना कि माँ ने तो अगर हस्बैंड नशा करे है या फिर कुछ और किसी कारण हस्बैंड का अगर सहारा ना हो तो माँ नू सोचा करे मेरा बेटा जवान हो गया, मन्ने मेरे बेटे का सहारा होगा। पर उस बेबे ने तो बेटे का भी सहारा नहीं मिला। होया कि लड़ाई झगड़े उनके घर में रहा करते, तो उसकी भाभी ने नू बताया है कि वा है ना जो बेटी, वा छोरी मोस्टली अपने ससुराल, मायके मां ही रहा करती, लड़ाई झगड़े चाले जाया करते। इब भी थोड़े दिन पहले भी वा नू कहा है कि एक महीना हमने यहाँ पर रोकी थी, तो फिर वा चली गई। चली गई तो क्या, उसका जो 17 साल का बेटा है वो इतना ड्रिंक के, नशे के इतना आदी हो गया वो भाई, जो नशा हुआ है, जो भी हुआ है, चिट्टा वगैरह, स्मैक वगैरह, तो वो उस नशे का इतना आदी हो गया कि उसको उस नशे के बिना ना तो रहा जाए और उसने वो नशा चाहिए। उसके मामा का कहना यो है कि हमने नू 12 साल की एज में वो छोरा नशे करन लग गया था। हमने नू कि भाई वो सुधर जाएगा, सुधर जाएगा, यो हमने अपने याड़े पढ़ाया, स्कूल में नाम लिखवाया, पर स्कूल में तै भी इसकी शिकायत आने लगी कि ये बच्चा ठीक नहीं है, इसकी वजह से हमारे जो बाकी स्टूडेंट्स हैं उन पर भी इफेक्ट पड़ रहा है, तो आप इसको स्कूल से निकलवा लें। तो एक दो बार टीचर तै उसने रिक्वेस्ट करी उसके मामा ने, तो वो राख लिया। पर जब कति हद होगी, कति भाई ना राख्या जाए यो बालक, तो वो उन्हें स्कूल में तै हटा दिया, वो अपने घर भेज दिया। फिर उसके नाम नू कुकरे जमीन जमान तरवा दी उस छोरे के नाम, 17 साल के। कुकरे उन्हें बेच दी, जमीन भी बेच दी उन्हें। उसके जो काका थे ना, उन्हें लाग के ना जमीन भी बेच दी। क्यों भई साथ आला तो सोचा गया इसकी जमीन बिक री है, यो तो कुछ नशे में उड़ावेगा, तू इसकी गेल्या ऊँ लाग का खाइए, है ना। तो यो ऊँ खा गया उसकी जमीन जो बिकी थी। फिर वो बेटा, उसने अपनी जो थोड़े दिन पहला, 10 एक दिन पहला वो उसमें पकड़ा गया स्मैक के केस में। मतलब नू कहें 30 किलो स्मैक और कुछ मतलब नशे की चीज़ उसके साथ, उस पर तै वो करी गई है, उसके पास मिली थी। तो वो थाने वाले ने, पुलिस वाले ने उठा लिया था। फिर सीआई वाला के पास गया उसका केस, तो सीआई वाला ने फिर वो नू कहे हैं अगले दिन छोड़ भी दिया, वो अगले दिन छोड़ा, दूसरे तीसरे दिन छोड़ दिया। उड़े तै आते ही नू कहे हैं कि एक के डेढ़ घंटा होया था आंदे ही, उसने अपने मामा धोरे फ़ोन करा कि या नू नू लड़ाई करे हैं, अपनी मम्मी तै कि या नू नू लड़ाई करे है, नू है कि भाई उसका मामा का नू कहना है कि इनके थारे तो भी रोज के काम हो रहे हैं, देख लो तुम के करो। बोला मैं इसने मार दूंगा। बोला देख लो तुम के करोगे, तुम जानो यो काम। उस लड़के ने अपनी माँ मार दी पीट पीट के। इब उस लड़के ने माँ मारी और जब भी देखो नू कहा 5 बजे सी वो आया था, शाम ने 7 बजे तक पहला हमारे पास फ़ोन आ लिया था कि उस भाणजे ने अपनी माँ मार के और अपने मामा धोरे फ़ोन कर दिया कि मन्ने थारी बाहण मार दी और इसने ले जाओ उठा के ने। आए, इस दिन खातर माँ पाले है एक बेटे ने, इस दिन खातर दिहाड़े भरे है कि माँ, जब माँ बच्चे ने जन्म देवे है ना, तो कफन ने सिराणे धर के जावे है, है ना। और यो दिन देखना पड़ जा माँ ने, वो है ना कि पूत कपूत सुने हैं लेकिन माता नहीं कुमाता। ये काम हो रहे हैं, पूत कपूत हो जाए है, माँ कदे भी नू नहीं सोचेगी मेरे बेटे के लिए बुरा हो। उस बेटे ने। नू तो नू नी सोचा उस बेटे ने, इस माँ ने मैं उड़ जुड़ कर दिया पाल के ने। मेरे पापा ड्रिंक करें थे, नशा करें थे, तो मेरी माँ ने मैं जद भी नू कह सिलाई कर करके वा घर का काम चला रही थी, ये सिलाई कर करके मैं पाला। और फिर वो भी उसी संगत में पड़ गया जाके ने। शर्म तो कोना आई रे तने, डूब के मर जा। इसी इसी औलाद हो जा ना, इसी इसी औलाद देख के ने तो दूसरे भी नू सोचे ही, इस तै अच्छा तो हम बेऔलादे रह जा। इसी औलाद तै अच्छा तो वा माँ की आत्मा रोंदी होगी जब तू उसने मारता होगा। वा माँ नू सोचती होगी, काश मैं 17 साल पहले इसने जन्म ना देती, मैं बेऔलादी रह जाती। फिर और बात, अकेले ने कोनी मारे बेबे, अकेले ने कोनी मारी वा माँ। नू कहे उसके ना शरीर पे पूरे पे निशान है, और उसके भाइया का यो कहना है कि ना म्हारी बाहण इतनी लांबी ठाडी थी कि वा उसके बेटे के तो बस में कोनी आवे, वा दो तीन आदमियां ने तो वा नू ठा ठा फेंक दे। मतलब भाई लेडीज लांबी ठाडी होगी ले, पर उसके सास ने, देवरा ने, देवरानियां ने, नू कह सब ने मिल के मारी है। और जद वो उनके घरां गए हैं, उसके मामा रे, मतलब उस लड़की के भाई, तो उन्हें वा नू दे, उसकी सासू ने तो नू कही है कि हार्ट अटैक हो गया। हार्ट अटैक हुआ तो नू कह उसके गले पे ना रस्सी के निशान मिले हैं। तो फिर वो रस्सी के निशान कित तै आए? सासू कदे कहवै, सासू के है ना, हमने के चाकू तै काट के ने जद उतारी है डेड बॉडी नीचे। देवरानी नू कहे, हमने कैंची तै काट के उतारी है नीचे। मतलब वो अपने जाल में वो खुद ही फंस गई। कुछ तो शर्म कर लो रे। अगली सिलाई करके अपना काम चला रही थी। अगर तमने नी वा ठीक लागे थी, भाई ना वा राखनी थी, उसने जिंदा तो छोड़ दो, अपने घरां रह लियो, किते और एक कमरे में अपना गुजारा कर लियो। के वा मार दी। इस बेटे की आत्मा तो कोनी रोई होगी। इसे इसे बेटे भगवान किसे ने भी ना दे, किसे ने भी, दुश्मन के दुश्मन के भी इसे बेटे ना होए, जिसे इस बीबी के जन्म ले लिया, जिसे बेटे ने। और फिर ऊपर ते सासू सुसरे, देर देरानी। बेबे दुरानी सुन, आज इस बेबे की गेल काम करया यो, कल तेरी गेल भी हो सके है यो काम, है ना? जिस घर की वा बहू थी ना, उस्से घर की तू बहू है। इब नू देख ले, जिस घर का खून यो छोरा है ना, 17 साल का रोहित, इस्से घर के खून तेरे बालक भी, समझी? तने मिल के ने वा बेबे ते मरवा दी। अपना भी ख्याल राखिए बेबे। बात या ही है, छोड़ दो इस नशे ने। इस नशे में घणे घणे घर खराब हो गए, घणे घणे घर खराब हो गए। किसी का बाप, किसी का भाई, किसी का बेटा, बहुत घर खराब हो गए। बीबा कस दो रही तो उवें बतेरी बीमारी चल रही है दुनिया में, माणस का बेरा नहीं लागता। मैं भी अड़े ठीक ठाक बैठी हूँ, सांस तक का नहीं बेरा। अर ऊँ जीण लागे तो माणस कति भुगत जा है, कति भुगत जा है, मांगे तो मौत नहीं मिलती, है ना? अर ऊँ इसी इसी बीमारी चल रही है। ये मैंने तो भाई बूढ़े देखी थी, ठीक ठाक थी, आई वा तो ठीक ठाक बोले थी। तो तुम क्यों अपने हाथ खून ते दासो हो, क्यों तुम पाप कमाओ सो? अर बे लास्ट में मैं तन्नू ये कहना चाहूँ, इस रोहित बरगा, इस बेबे के बेटे बरगा बेटा किसे के ना दे राम। इस तै अच्छा तो ना माँ ने, माँ की कोख सूनी रह जावे। इस तै अच्छा तो माँ, जो माँ है ना, औलाद, इसी औलाद तै अच्छा बेऔलादी रह जावे। तो भी राम राम। किसी लागी वीडियो भी कमेंट करके जरूर बताइयो। आगे लेके आऊँगी एक टॉपिक कोई, अक भाई ये पकड़े गए या ना पकड़े गए, के होया उनकी गेली। जुड़े रहियो भी। राम राम जी सारिया।